माती कर सुसमाचार कर 5वां अध्याय। पहाड़ी उपदेश। ई भीड़ के देख के यीशु पहाड़ ऊपरे गेलक और जे बेरा ऊ बैठ गेलक तो उकर चेला मन उकर भिरे आलाय और ऊ मन के ई उपदेश देवेक लागलक। धन्य वचन। धन्य अहाय ऊ मन जे आत्मा में गरीब अहाय, काले कि स्वर्ग कर राएज ओहे मन कर हेके। धन्य अहाय ऊ मन जे शोक करेन, काले कि ऊ मन शांति पवाएं। धन्य अहाय ऊ मन जे मन कर नरम अहाय, काले कि ऊ मन धरती कर अधिकारी होवाएं। धन्य अहाय ऊ मन जे धार्मिकता कर भूखल और प्यासल अहाय, काले कि ऊ मन के संतुष्ट करल जाई। धन्य अहाय ऊ मन जे दयालु अहाय, काले कि ऊ मन कर ऊपरे दया करल जाई। धन्य है ऊ मन जे मन कर मन सफा है, काले कि ऊ मन ईश्वर के देख पाए। धन्य है ऊ मन जे मेल करे ना, काले कि ऊ मन ईश्वर कर बेटा कहलावाए। धन्य है ऊ मन जे धार्मिकता कर लगेन सतल जाए ना, काले कि स्वर्ग कर राएज ओहे मन कर हेके। धन्य हा तोहरे जे बेरा आप दिन मन मोर लगिन तोहरे के निंदा करे ना और सताए ना और झूठ कई कई के तोहरे कर विरोध में सब किस्म कर बेस बेकर बात कहे ना। आनंद और खुशी हवा, काले कि तोहरे लगिन स्वर्ग में बड़का इनाम है। और आगे परिया कर जे आगम वक्ता मन रहाए, वो मन के हो यह नियर सताए रहाए। नॉन और इंजोत। तोहरे धरती कर नॉन है का, काले की अगर नॉन कर सवाद बिगड़ जाई तो ऊ और का चीज से सवाद करल जाई, और ऊ कोनो काम कर नी रही, एकला ओके बाहरे फेंकल जाई और अब दिन मन कर गोड़ तारे रोंदल जाई। तोहरे धरती कर इंजोत है का, जे शहर पहाड़ ऊपरे बसल है वो लुकेक नी पारी। अब दिन मन दिया जलाए के दौरा कर नीचे नहीं, लेकिन दिया कुटी कर ऊपरे रखे ना, ताले ऊपर से घर कर सब अब्दिन मन के इंजोत पहुँचो। ओहे नियर तोहरे कर इंजोत अब्दिन मन कर भीरे चमको, जे कि उ मन तोहरे कर भले कम मन के देख के तोहरे कर बाप कर जे स्वर्ग में आहे बड़ाई करवाएं। व्यवस्था नियम कर शिक्षक। ई ना सोचा कि मोय व्यवस्था नियम के मिटाए काहो ना आगम वक्ता कर किताब के नाश करे, मिटाए के लिए नहीं परंतु पूरा करे के लिए आहो। काले की मैं तोहरे के सच्चे कहत हूँ कि जब लोग आकाश और धरती टैल नहीं जाई और जब लोग व्यवस्था नियम पूरा नहीं हुई, तब लोग ये व्यवस्था नियम से एगो चिन्ह चाहे एगो बिंदु हो बेगर पूरा होवे नी टाली। ई लगिन कि जे के हो ई छोटे से छोटे हुकुम मन के कोनो एगो के तोड़ी और उसने ही अब्दिन मन के सिखाई, स्वर्ग राज में ऊ सबसे छोटका कहाई। लेकिन जे के हो ऊ हुकुम मन के पालन करी और उके सिखाई, ऊ स्वर्ग राज में महान कहलाई। काले की मैं तोहरे से कहत हूँ कि अगर धर्म शिक्षक मन और फरीसी मन कर धार्मिकता से तोहरे कर धार्मिकता बैठ की नहीं हुई तो तोहरे स्वर्ग राज में कहियो ढुके नहीं पारबा। गुस्सा और हत्या। तोहरे सुन लिहा कि पुरखा परिया कर अबदिन मन से कहल जाए रहे कि हत्या ना करबा और जे केहो हत्या करी, उके कटघेरा में दंड कर योग्य ठहराल जाई। लेकिन मैं तोहरे से ई कहथन कि जे केहो अपन भाई बहिन के गुस्सा करी, ऊ कटघेरा में सजा कर योग्य हुई और जे केहो अपन भाई बहिन के बेकमा कही, वो महासभा में सजा कर योग्य हुई। और केहो कहेला, "अरे मूर्ख!" वो नरक कर आग में सजा कर योग्य हुई। अगर तोय अपन भेंट विधि में आनाथिस और तोय हुए याद करिस कि तोर भाई कर मन में तोर से खोट आहे, तो अपन भेंट के विधि में रख दे और जाए के आगे अपन भाई से मेल मिलाप कर ले और आए के भेंट चढ़ाओ। जब तुलुक तोय अपन मुद्दई कर संगे डहरे में आहिस, उकर से झटपट मेल मिलाप कर ले, कहो ऐसन ना हो कि मुद्दई तो के हाकिम के जिम्मा देवी और तो जेल में रखल जाबे। मैं तोके सच्चे कहथन कि जब तुलुक तोय कौड़ी कौड़ी नहीं चुकाबे, तब तुलुक हुआ से छूटे के नहीं पारबे। व्यभिचार। तोहरे सुन लिहा कि कहल जाए रहे, व्यभिचार ना करबा। लेकिन मैं तोहरे से ई कहत हूँ कि जे केहो कोनो औरत के गंदा नज़र से देखेल, ऊ अपन मन में उकर से व्यभिचार कर चुकलक। अगर दहिना आँख तोके ठेस लगवाइल, तो उके निकलाए के फेंक दे, काले की तोर लगिन ई बेस हुई कि अपन देह में से एगो अंग नष्ट हो जाई और समूचा देह नरक में नी जाई। और अगर तोर दहिना हाथ तोके ठेस लगवई, तो उकी कैट के फेंक दे, काले की तोर लगिन ई बेस हुई कि तोर देह में से एगो अंग नष्ट हो जाई और समूचा देह नरक में नी जलल जाई। तलाक। इहो कहल जाहे कि जेमन अपन औरत के छोड़े चाहेन, उके तलाक कर पत्र देवो। लेकिन मैं तोहरे से ई कहथन कि जेमन अपन औरत के व्यभिचार के छोड़ के कोनोए कारण से छोड़ देवी, तो ऊ उकर से व्यभिचार करवाएला और जे केहो छोड़ल औरत से बिहा करी, वो व्यभिचार करेल। कसम। औरे तोहरे मन सुन लिहा कि पुरखा कर अब्दिन मन से कहल रहे कि झूठा कसम ना खाबा, लेकिन प्रभु लागिन अपन कसम पूरा करबा। काले कि मैं तोहरे से कहथन कि कहियो कसम ना खाबा, ना तो सरग कर, काले कि वो ईश्वर कर सिंहासन है के, ना धरती कर, काले कि वो गोड़ कर चौकी है के, ना यरूशलेम कर, काले कि वो महाराजा कर सहार है के। अपन मुड़ी कर हो कसम ना खाबा, काले कि तोहरे एगो केस के हो सादा ना करिया करेक पड़ल। लेकिन तोहरे कर बात हाँ में हाँ और नहीं में नहीं हो, काले कि जे कोनोए उकर से बगरा होवेल, ऊ बुराई से होवेला। प्रतिशोध। तोहरे सुन लिहा कि कहल रहे कि आँख कर बदली आँख और दांत कर बदली दांत। लेकिन मैं तोहरे से ई कहथन कि खराब व्यवहार कर बदली खराब व्यवहार ना करबा, पर जे के हो तोर दहिना गाल में थप्पड़ मारी, तो दोसर गाल के हो दे दे। अगर के हो तोर ऊपरे नालिश करके। तोर कुर्ता लुइट लिवी तो उके चादर केहो देई दे। और जे केहो तोके एक कोस झुटो ले लेई जबाई तो उकर संगे दुई कोस चइल जाबे। जे केहो तोर से मांगी, उके दे और जे केहो तोर से पैसा मांगी, उकर से मुँह नाव घुराव। शत्रु से प्रेम। तोरे सुन लिहा कि कहाल आहे कि अपन पड़ोसी से प्रेम करवा और अपन बैरी से बैर। पर मैं तोरे से कहत हन कि अपन बैरी से प्रेम करा और अपन सताए वाला कर लगिन प्रार्थना करा, जेकर से तोहरे अपन स्वर्गीय बाप कर संतन ठहरबा, काले कि वो बेस मन कर और बेकर दोनों कर ऊपरे बेर उगाएला और धर्मी मन और पापी दोनों ले पानी बरसाएला। अगर तोय अपन प्रेम रखे वाला से प्रेम रखिस तो तोर लगिन का फायदा हुई? का खजना लेवे कला हो इसने ही नहीं करेन? और अगर तो खाली अपन भाई मन के गोर लगबे तो कौन सा बड़का काम कर ले? का परिचित मन हो इसने ही नहीं करेन? इकर ले चाहे कि तोहरे सिद्ध बना, जैसन तोहरे कर स्वर्गीय पिता सिद्ध है।